शिव शंकर भगवान के आदि शक्ति जगत जननी सरस्वती मैया की एक बार प्रेमवा से बलिदाय भैया लोग श्वेत हनुमान जी महाराज के तो कहे के बाद जय गणेश मंगल करना विघ्न हरन गणराज अवश्य एक दंत करिवर बदना बीच सभा में लाज याज बचाव छपनो कोट देवता साथ सरस्वती महा तो पूजिल चरण तो गौ स्वतंत्र दिवस आ गणतंत्र दिवस मंत्र तंत्र तंत्र हमारे ओझा लोग पढ़े मंत्र जे भी विद्वान के पंडित जी कहे जाला तो मंत्र विद्वान पंडित जी कहे लेकिन 26 जनवरी गणतंत्र बा आखिर गणतंत्र
एगो गन होखेला बंदूक चलावे वाला। आखिर हमनी के जाते अभी ये ना बुझिए कि आखिर गणतंत्र हो का, एक माने ना समझला के कारण कितना लोग हमनी के पाछे भागी जा। गोली के ललनमा हो एक बाटे रसरा तोहार हो एहिजा गणनायक आप एहिजा गणतंत्र कभी स्वतंत्र गणनायक गणेश जी जो गणों का नायक हो यानी उसका अध्यक्ष हो जो ओकर मालिक होखे नायक ओकरा के कहे जाला। अब नायक ओकरा के कहे जाला जे विनाश के ओर ले जाए और ओकर मालिक के खलनायक कहे जाला। जैसे मैं आज के दोनों में नायक बा। जैसे मैं आज के खलनायक हाँ तो हमार इतना विकास हमार माननीय अध्यक्ष भाई मुखिया जी मुखिया पति वाली श्रीमती कविता देवी के पति, लेकिन एगो मुखिया नहीं थी। एह पंचायत में 4 गो मुखिया बानी। बड़का मुखिया हरेश्वर भैया आ ओकरा से छोटका मुखिया सुरेंद्र भैया आ ओकरा से बड़ा मुखिया पति अवधेश भैया आ एगो और वीरेंद्र भैया। चारों भाई चारों तरफ पंचायत में एकदम घूमत रहिले। आ हमार ठाकुर चाचा जमुना चाचा ई निगाह में रहिले के कहां छूटल भगवान। एकरे नाम सुमति बा। लक्ष्मण है शत्रुघ्न जैसन। एगो बात बुझ ली, जबले गरीब के जे ख्याल करी ओकर झंडा फहरात रही। जे दिन गरीब के दहिना लेके चली आदमी तो झंडा फहरात रही। आ जे दिन गरीब के केहू बाया करके चले लागी वही दिन झंडा कब कट के गिर जाए के करे को पता नहीं। ये विशेषता बा। ये चारों भाई के विशेषता बा कि गरीब के प्राथमिकता दे के चल जहाँ हमारे ठाकुर चाचा जमुना चाचा बड़न वहां फिर पूछेंगे का भाई तो पहले कि पान चढ़े हमारे लालू चाचा गंगा घाट के पहले या धाम के गंगा स्नान के यात्री के चाहे जे भी होखेला ओकरा सुरक्षा के अध्यक्ष वाले वहाँ के गंगा जी के सफाई वाला में अग्रगण्य भूमिका निभाई है। हमारा के सैकड़ों रुपया के पुरस्कार दे के शुरू में श्री गणेशाय नमः कहनी है। हम भगवान से प्रार्थना करें कि जैसे वो लालू यादव के अवतारी पुरुष ने इतिहास आए वाला समय में बनी वैसे ही हमारा यो लालू चाचा के इतिहास बनत रहा। कलाकार मीडिया होखेला, कलाकार पानी होखेला, कलाकार मीडिया होखेला, कलाकार पानी होखेला। पानी में हरा रंग मिला दे तो पानी ना चिन्ही कि के हरा रंग मिलौले बा पर रूप हरियर होखल। पियर मिला दे तो पियर हो जाए, लाल मिला लाल हो जाए। पानी के गिलास में रखो तो गिलास के आकार का हो जाए। पानी के पैक में रख दे तो लंबा हो जाए। पानी के छाल के तेज गति कर दे तो तेज हो जाए। कलाकार जिकरा के जैसे ढाल जे बुलाई ओकरे बड़ाई कलाकार। लेकिन वास्तविक बात बा कि ट्रैक्टर पर देखनी कंबल लदाई आ गरीब में बटाई तो कहले के भाई 2 दिन 3 दिन
रही तो ई ब्यास लोग के खुराकी जो महीनों चल जाई ऐसे देखो गल कि भाई समूह भाई ना कस कि वो पंचायत में गई तो कमरे बाटे में हमरा के लेट कर दे हमारा तो मन रहा मोहन चाचा का कमर दे दीजिए ठंडा काट ले आई हमरा हमनियों को ध्यान देने के काम बा हमनियों के गरीबी आई हमरा मोद भैया के तरफ से 51 रुपया के पुरस्कार धरती के जय जयकार तो वैसा ही पानी के तरफ होखेला पानी के आग पर चढ़ा दे तो गर्म हो जाए लेकिन पानी के स्वभाव होखेला ठंडा जैसे ओकरा के उतार दे ठंडा हो जाए फ्रिज में रख दे तो बर्फ बन जाए कलाकार पर केहू दिक्कत ना मानो काहे कि कलाकार एक मीडिया होखेला और ओकर जनसंख्या बिना प्रचार कइले ना तो पानी चढ़े लडुआ के भोग के आई हमारा भैया नेताजी बुझाई तो कि आपके ससुराल से आई हमारा कर्पूरी ठाकुर भिखारी ठाकुर वो महापुरुष ऐसा नाम एकदम खिलत रहो ये भगवान से कामना कर जा हम चढ़े फूल चढ़े एक बाते Thank you.